तो अभी एकर ट्रीटमेंट स्टार्ट होने वाला है जब तक, तेकर से पहले एला खाना खिलात हन हमन, काबर कि बेहोश वेहोश मत हो जाए कि। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के एक ठो नया व्लॉग में। संगवारी हो, सावन के पहली सोमवार के बहुत बहुत बधाई हो सबो झन ला। अउ हर हर महादेव, कहूँ बोल जी। हर हर महादेव। संगवारी हो, आज भी हमन ह जात हन वीडियो बनाए बर। अउ वीडियो थोड़ा लेट लेट आवत संगवारी हो, काबर कि ना वीडियो नहीं बना पात हन, वीडियो शूट नहीं कर पात हन, ना व्लॉग नहीं बना पात हन। अउ कारण ये है कि ना सिलाई में थोड़ा ज़्यादा व्यस्त हो गए हंव मैं अभी। अउ जैसे बोला तो सीजन चालू हो गए समझ जाओ। ओकर वजह से ना ब्लाउज थोड़ा कंटिन्यू करे हवं सिलाई ला, ओकर वजह से ना वीडियो नहीं बना पात हन। तो कोशिश करबो कि वीडियो कंटिन्यू आए, रील्स वगैरह। आज जात हन नया नया शूट करे बर। कैसे? देखथन का कतना शूट करथन। देखथन कतना शूट करथन, काबर कि 2-2:30 बजे खुदे घर से निकलत हन, तो का शूट करबो? वैसे भी हमन दो झन हन, कोई अउ नहीं है। मोरेच बस बनाबे अकेला। शूट करने वाला नहीं ना कोई। शूट करने वाला नहीं है कोई। ए मोर वीडियो ए बनाही, एकर वीडियो मैं बनाहूँ, अकेला अकेला बनाहूँ। अच्छा। मंजूर। ठीक है, आप कुछ बोलना चाहते हो? तो बने रहो वीडियो में संगवारी हो। फिलहाल तो अभी हमन एक जगह जात हन, वहाँ फिर आप मन ला जाके दिखाबो काबर आए हन, का चीज बर आए हन, तो आप मन वीडियो में बने रहो। तो संगवारी हो, एकर मन के चालान काटना है, एकर मन के। बताओ। 400। पेट्रोल डलाना है? अरे। अभी वो हमन जाने वाला रहे रील शूट करे बर, कहाँ पहुँच गए? कहाँ पहुँच गए? लीना ब्यूटी एकेडमी। लीना ब्यूटी एकेडमी संगवारी हो। तो मोला तो नहीं लगत है कि आज हमन कोई रील शूट हो पाही। हो पाही, काबर कि यही बहुत टाइम लगने वाला है। एकर हेयर के ट्रीटमेंट करवाना है, एकर वजह से, है ना संगवारी? हाँ। त आज के रील वाला काम तो गए, व्लॉग बनही, वो भी यहाँ के। तो देखथन का का होथे अउ का का एकर ट्रीटमेंट होथे, है ना? देखो घोड़ा पूछी। बने रहो। कैसे लगत है? का? हेयर ट्रीटमेंट करवा। होय कहाँ है अभी? तो अभी होही संगवारी ट्रीटमेंट एकर। बेचारी बहुत पछतात है लेकिन। बहुत नहीं, बहुत, लेकिन अब कुछ नहीं कराते, वैसे लगत है। मतलब अभी ना, अभी मत कुछ, कुछ मत करतीस, ऐसे लगत है। का पता का करी। जो भी है वो बता देतीस कि ये सब चीज़ कर लेबे यूज़ करके, ओला यूज़ करके देख लेते हैं। ओकर बाद ना कुछ नहीं बोल सकूँ, मोर बाल में नजर लगे है, कोई नजर लगा है। बिल्कुल नजर लगे है। मोर बाल में नजर लगे है। इतना संगवारी हो, इतना कुछ करवान, ट्रीटमेंट करवान, फिर भी एकर बाल में दिक्कत है, मतलब जरूर यहाँ सिर्फ मोर बस नहीं हुआ है, यहाँ ना जितना झन स्टूडेंट है ना, सबके बाल में बोटॉक्स हो और काफ़ी सारे झन करा करा के गए, लेकिन ककरो बाल कोई ये नहीं होत, लेकिन मोर बाल सबसे ज़्यादा झड़त है। यहाँ के स्टूडेंट मन भी कराए कराए, यहाँ के एक एक नंबर बाल है। तो चलो देखथन का होथे आगे, अपने तो फिर सीधा डॉक्टर ला दिखाए लगी तो। यस। है ना? नया वाला बाल लगाऊंगी, टकली होंगी एक बार। चलो संगवारी बने रहो वीडियो। का खात हस? सैंडविच? तो संगवारी अभी हमन खात हन सैंडविच। काबर कि भूख लग गई है। हाँ, बेचारी लीना जब भी आवे कुछ ना कुछ मंगाथे बेचारी खाए बर, है ना? खाए बर तो। तो अभी एकर ट्रीटमेंट स्टार्ट होने वाला है जब तक, तेकर से पहले एला खाना खिलात हन हमन, काबर कि बेहोश वेहोश मत हो जाए कि, है नी? अभी तक चले गए अंदर, चल दिखाते हैं का। इन्होंने डैंड्रफ को ठीक करने के लिए बिल्कुल भी ध्यान नहीं दिया। अब उसके बाद क्या प्रॉब्लम हो गई, डैंड्रफ तो था ही, उसकी वजह से स्कैल्प पहले ही सेंसिटिव हो रखा है, ठीक है। फिर मैडम ने, क्योंकि इनके बाल कर्ली थे और इनको कर्ली बाल पसंद नहीं थे, तो ये स्ट्रेट कराना चाह रहे थे, तो इन्होंने स्ट्रेटनिंग ट्रीटमेंट लिया, ठीक है। बट उसके बाद इन्होंने कुछ चीज़ों का जो फॉलो करना चाहिए प्रॉपर, ठीक है, डैंड्रफ है। संगवारी हो, देख लो गीता ला कैसे सब झन घेर के खड़े, इतना झन, बाप रे। बहुत अच्छे से कौन बनाएगा ये? यहाँ पर खड़े हो ना, ऐसे वीडियो बनाओ, ठीक है? तो अच्छा बनेगा। मेरे फोन में चार्जिंग है। कौन पकड़ रहा है मेरा मोबाइल? उसका आईफोन है, अच्छा बनाएगी। अरे मेरा पीकॉक फेदर करिए। ये दे तो बहन डाली चिपका के देखो कैसे लड़की है। ले लो, तो फिर रख लो। मैं उस तरफ आ रही हूँ ना, राइट हैंड से ज़्यादा अच्छे से बनता है। आप लोगों को एकदम कंफर्टेबल रहिए, भरोसा करके आराम से बैठिए। आपके बाल नहीं, ये ओपन कहाँ से होता है? धीरे धीरे। मैम, आपको सब तरफ से स्कैल्प गीला हो गया ऐसा लग रहा है, लेप नहीं हुआ होगा। चेथी। हाँ, नहीं। चेथी। चेथी। शैम्पू है ना, इसमें कंडीशनिंग एजेंट भी है साथ में, ठीक है? इसको डाइल्यूट करने की ज़रूरत है? नहीं, ये एकदम डाइल्यूटेड फॉर्म में है। और इसमें कंडीशनिंग एजेंट है ऑलरेडी, ठीक है? तो इनके बालों को भी बहुत स्मूथ और सॉफ्ट दिखाई देगा। मैम, आपके कान के अंदर बिल्कुल पानी नहीं जाएगा। अगर पानी जा रहा है तो हमसे डरिएगा नहीं कि पानी अंदर जाए। हो गया वॉश? कंफर्टेबल है? हाँ, हाँ जी सर, हो गया वॉश। ये लूज हो गया क्या? यहाँ से निकल गया क्या? इसको पकड़िए। छोटा है। हाँ, एकदम ज़्यादा ही छोटा है। अब छोड़िए, अब टाइट हो गया। आइए, देखिए तो छोटा वाले में भी पैक कर दिया आपके बाल। गीला हो गया यहाँ से। हाँ यार, एक चीज़ के लिए तो आप मुझे अप्रिशिएट कीजिए कि आपने जो छोटू को टॉवल दिया है, फेस टॉवल, मैंने उससे भी इनके बाल रैप कर दिए। आप लोगों को भी रैप किए बिना नहीं लाना है, ठीक है? मैं बहुत सोचने के बाद कैसे रैप करूँ, तब फिर मुश्किल से ये रैप। हमको कोई दिक्कत होने वाली नहीं है, है ना? पता मेरे को क्या लगा, मैं सेमिनार अटेंड करवा रही हूँ। अच्छा, इधर देंगे क्या? वो तो है शायद। हेयर स्टाइल। उधर, उधर, उधर सामने। बहुत टाइम हो गया यार, है ना? बहुत टाइम हो गया। तब टाइम हो गई स्टीम की। ओए, नींद आ गई ना? नहीं। समझ जा रहा कि आप ही खा। स्टीम होना चालू हो गई एकर हेयर। अरे, कैसे लगा? गरम गरम? गरम गरम लग रहा है। धुआं निकला था हाथ। देख इधर। बस तो यही करवात रहा, फूर फूर, बस धुलाना, सुखाना। ये आपका फाइनल रिजल्ट है। तो देखिए आपको कैसा फील हो रहा है। हो गया? आपको लग रहा है कि इसके बाद ये बाल टूटेगा, झड़ेगा करके? अब वो तो बाद में पता चलेगा मैम। टूटना तो नहीं चाहिए। हाँ? टूटना तो नहीं चाहिए बोल। क्योंकि बहुत अच्छा हो गया। अभी आप छू के देखिए ना इनके बाल, आपको पहले भी टूटे होंगे। कौन सा वाला? कब? हाँ, मैं ले हस, पहली कहात हस का कहात रहे हूँ। चल ठीक है। संगवारी हो, हमन हालांकि 2 बजे से निकले घर से, रील शूट करबो करके, लेकिन हमन ना रील शूट हमरे मन के शूट हो गए पूरा। हमरे मन के शूट हो गए पूरा। मेन का रहिसे ना, बाल ला थोड़ा दिखाए बर करके अउ गे रहे ना, तो ओकर ट्रीटमेंट चलत रहिसे, ओकरे वजह से ना बहुत ज़्यादा लेट हो गए थे। हमन कोई भी रील्स वगैरह शूट नहीं कर पाए, वहीं जो करे हैं ते करे हैं। और लीना बहन के पार्लर में जो करे हैं ते करे हैं, एकेडमी है का? हैं? हाँ, ब्यूटी एंड एकेडमी। वहीं करे हैं, जो करे हैं दो चार ठो, और बाहर शूटिंग हमन शायद नहीं कर पान बाहर जाके। तो संगवारी हो, आज के ब्लॉग यहीं करबो समाप्त। तो संगवारी हो, का कर सकथन, आज के दिन तो ऐसे निकल गए। बाकी बहुत हेल्पफुल है बेचारी लीना बहन, बहुत ज़्यादा हमर मन के मदद करत है। जितना ज़्यादा ओकर से हो सके वो अपन तरफ से मतलब हेल्प करत है हमर मन के एकर बाल के ट्रीटमेंट करे के। और आगे भी बोलत रहिस हे, जितना दीदी मोर से हो पाही मैं करूँ करके। तो अगर लीना बहन वीडियो देखत हो तो बहुत बहुत thank you, धन्यवाद, है नहीं यार? हाँ। तो संगवारी हो, आज के ब्लॉग ला करथन यही खत्म। हम मिलथन एक ठन नया ब्लॉग में, जब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।